तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट च अज्ज अस तुसें लेई आए आं फिर सांबा जिले दे बन्ने आह्ली तसील रामगढ़ दे ग्रां चक्क बगला दे बिच। और इत्थै अगर गल्ल करचै ते किसान साढ़े कन्नै बने दे न और किसानें गी इसलै बड़ी ज़्यादा मुश्कल आवा करदी ऐ। जि'यां कि तुहानू पता, किसानां ने कनक दी फसल जेह्ड़ी ऐ ओह् बड्ढी लेई ऐ। हून अग्गें किसान जेह्ड़ा ओह् त्यारी करा करदा ऐ कि पनीरी जेह्ड़ी ऐ ओह् राही जा सके, ताकि मुंजी दी फसल बी उं'दी जेह्ड़ी शैल होऐ। ते किसानें दी जरूरत होंदी ऐ द'ऊं त्र'ऊं चीजें दी। अगर गल्ल करचै, पानी दी जरूरत होंदी ऐ ते कन्नै गै कन्नै बिजली दी जरूरत होंदी ऐ। ते किसान इत्थै परेशान होआ करदे न। साढ़े कन्नै तमाम किसान बने दे न। किसानें दा एह् गलाना ऐ कि पिछले केईं दिनें दे ग्रां दे बिच जेह्ड़ा ट्रांसफार्म जेह्ड़ा सड़ी चुके दा और किसानें दी मोटरां जेह्ड़ियां न ओह् ठप्प पेदियां न, पानी नेईं लग्गा करदा। साढ़े कन्नै किसान बने न, इं'दे कन्नै अस गल्ल करियै जानने आं किन्ने दिनें दी इ'नेंगी दिक्कत आवा करदी ऐ, किन्ने दिनें दी परेशानी जेह्ड़ी ऐ उ'नेंगी आवा करदी ऐ। केह् नांऽ थुआढ़ा? रुलदू राम जी। कुत्थूं दे तुस रौह्ने आह्ले और केह् परेशानी आवा करदी ऐ? साढ़े घर चक्क बगला न। परेशानी ऐ कि हून एह् बिजली दी परेशानी ऐ कि साढ़ी पहुंच ऐ सिर्फ लैनमैन तक। लैनमैन गी असें आखेआ, लैनमैन आया इत्थै, उ'न्नै 3 घैंटे लाए, ट्रांसफार्मर खोह्लेआ उ'न्नै। खोह्लने दे बाद च उ'न्नै दिक्खेआ, स्हाब कताब लाया कि चैक्क कीती, कोई रिपोर्ट निं मिली। आखेआ भी एह् अंदरा डैड होई गेदा। ते हून साढ़ी इ'यै पहुंच ऐ भी चलो थुआढ़े थ्रू मतलब कुतै पुज्जै साढ़ी गल्ल कुतै टकाने ते कोई साढ़ी सुख खबर सुनै कोई। कि उसलै पनीरी राह्नी ऐ, पट्ठे सुक्का दे न ते मांह् सुक्की गे लोकें दे। ते फसल मार होई ऐ, थुआनूं पता भी किन्ना नुकसान होंदा ऐ। तो अस इ'यै अपील करने आं कि चलो कोई ते कोई साढ़ी खबर सुनै, क्योंकि साढ़ी पहुंच निं ऐ कुतै सनाने दी, ना कोई सुनदा ऐ। जित्थै जागे ओ ते अग्गें थुआनूं पता गै अजकल जमाना केह्ड़ा ऐ, कोई सुनदा कुसै दी गल्ल निं ऐ। ते असें मतलब कि लास्ट हून तंग होई गे ते थुआढ़े मतलब कि रिक्वैस्ट कीती ऐ कि महाराज साढ़ी कोई सुनाई कुतै उप्पर पजाओ। किन्ने दिन होए ट्रांसफार्मर सड़े दे ते और किन्नियां मोटरां इस ट्रांसफार्मर पर चलदियां, किन्ने परिवार न जेह्ड़े एह्दे पर डिपैंड न? लगभग कोई 20-25 होनी ऐ, 25 मोटरां होनियां। किन्ने दिन होए सड़े दे? एह् पिच्छे जदूं कनका बाड्ढी कीती ना, अदूं एह् ट्रांसफार्मर बंद कराया इ'नें। बंद करने बाद चलेआ निं। बहुत चलेआ, बहुत चलेआ। म्हीना गै होई गेआ लगभग। हां। ते दो फेस चलदा, ते दो फेस कन्नै थोह्ड़ा कम्म चलदा। ते अदूं दी दौड़ भज्ज करा दे, लेकिन हल कोई निं। हां, लैनमैन गी फोन करने, औंदा बेचारा ओह्। तार कदें टाइट करी जंदा, कदें कुछ करदा, लेकिन अग्गें थ्री फेस बत्ती पूरी आ ते मोटर चलदी, इ'यां चलनी निं। तो एह् परेशानी सानूं। बिल ते आवा करदा? हां, बिल आवा, बिल आवा। देआ दे बी? हां, बिल आवा। केह् हून, केह् साढ़े माध्यम दे कन्नै केह् रिक्वैस्ट करगे डिपार्टमैंट? रिक्वैस्ट इ'यै करने आं कि ट्रांसफार्मर साढ़ा चलना चाहिदा, ताकि साढ़ी जेह्ड़ी एह् मेह्नत थोह्ड़ी पल्ले पेई जाए। एह् निं चलदा, नमां लेआनी देना। जां नमां निं देओ। दूई गल्ल ना। दूई गल्ल ना। हून बिल्कुल, तुसें सुनेआ होना कि काफी समें पैह्ले दी गल्ल करचै ते एह् लोक जेह्ड़े, किसान जेह्ड़े न, ओह् परेशान होआ करदे। खासकर ग्रांऽ दे बिच जेह्ड़ा बिजली दा ट्रांसफार्मर ऐ, ओह् खराब होई चुके दा। और इं'दा एह् बी गलाना ऐ कि लाइनमैन जेह्ड़ा ऐ कि ओह् मौके पर पुजदे न, ओह् दिखदे न, लेकिन ट्रांसफार्मर दे बिच जेह्ड़ी खराबी होई चुकी दी ऐ, लेकिन उसी बदलेआ नेईं जा करदा। ते हून समां जेह्ड़ा किसानें दा आई गेदा ऐ कि असें जेह्ड़ियां पनीरी जेह्ड़ियां ओह् बी, ओह्दी बिजाई जेह्ड़ी करनी ऐ, लेकिन परेशानी जेह्ड़ी बड़ी आवा करदी ऐ। होर बी किसान साढ़े कन्नै बने दे न, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। केह् लगदा तुहानू कि की निं होआ करदा ठीक, केह् परेशानी आवा करदी ऐ और किन्ने दिन होई गे? पता निं, मतलब लैनमैन औंदा ते ओह् दिखदा, सुनदा ते फिर आखदा बिच्चा खराबी ऐ ते जां नमां उत्थै एह् करो, बो करो, कोई गल्ल निं मतलब चलदी ऐ। तारां बिल्कुल नजदीक न, ना इत्थै ट्रैक्टर औंदा, ना जोगन थल्लै निकलदी ऐ। मौका दिक्खी सकदे तुस, सानूं इन्नी दिक्कत आवा दी इसलै, मांह् सुक्की गे, मतलब कि जेह्ड़ा हून लोक पट्ठे मांह् दे राहे दे हे, मांह् ओह् बी सुक्की गे, सब कुछ मतलब बर्बाद होई गेआ। म्हीना डेढ़ म्हीना होआ ट्रांसफार्मर मतलब बंद होए दे। ठीक ऐ, लैनमैन औंदा आ, ओह् दिखदा ते बस चली जंदा। ठीक ऐ, सानूं इ'यै रिक्वैस्ट ऐ जनाब अग्गें कि साढ़ा ट्रांसफार्मर मतलब लग्गना चाहिदा। अगर एह् निं, चेंज करी देओ। जेह्ड़ी तुसें ओह् करनी ऐ मुंजी दी जेह्ड़ी पनीरी राह्नी ऐ तुसें, ओह्दा बी कोई समां होंदा, अगर ओह् लंघी जा ते फिर किन्ना नुकसान? फिर निं होंदी ऐ। अगर एह् मतलब दिक्खो हून अजकल ओह् राह्दे पनीरियां, जेल्लै समां लंघी जा पनीरी कुत्थुआं आनी ऐ? फिर मुंजी लेट होई जंदी ऐ, होंदी गै निं, मुंजी निं होंदी, फसल निं होंदा फिर। बेटाइम फसल होंदा निं, कोई बी मतलब बेटाइम नेईं होंदी ऐ एह् चीज ऐ। ते असें अग्गें जनाब अग्गें रिक्वैस्ट करने आं, तारें दिक्खो केह् हालत ऐ, बुरी हालत ऐ तारें दी बी। मतलब कि ओह्दे थल्ले एह् केह् मसला तारें दा? तारां बिल्कुल निं नींदियां, थल्ले टच होंदी ते पड़ाका पेई जंदा, फसल अग्ग लग्गी सकदी ऐ, ठीक ऐ ना, बंदे गी नुकसान बी होई सकदा ओह्दे च। जोग निं चलदी, ट्रैक्टर नेईं चलदा थल्ले ते। जेल्लै इक तफान शफान औंदा ते बस टच होंदी, कड़क कीती जां कुतै अग्ग पेई जंदी जां कुछ होई, नुकसान होई जंदा। हून साढ़े मांह् सुक्की गे, हून पट्ठे राहे दे ओह् सुक्की गे, मक्कां सुक्की गेइयां न। डंगरें गी केह् पाना? ते डंगरें गी केह् पाना? ते पानी है गै निं, ना पीने वास्तै ना कुछ। ठीक ऐ नी? ते एह् नैह्र थुआढ़ा जेह्ड़ी चला करदी? नैह्र सुक्की ऐ। एह् मतलब कठुए दी नैह्र औंदी ऐ, एह् बिल्कुल सुक्की ऐ, बिल्कुल पानी निं एह्दे च। जनाब मौका दिक्खी सकदे ना, इसलै मौके पर मतलब कि दिखदे कोई पानी निं एह्दे च, कोई कुछ निं ऐ। पैह्ले पानी औंदा हा? पैह्ले पानी आंदा हा, हून बंद होई गेआ, केईं साल पैह्ले औंदा रेहा। बरसांती जी ऐ कुसै दा। बरसांती छड़ी, जिसलै बारश होई, छड्डी ओड़दे पानी, जे बरखा बंद होई ते पानी बंद होई जंदा। एह् दिक्कत ऐ इत्थै। हून जिमींदारें इसलै पनीरी राह्नी ऐ ना, इसलै बड़ी परेशानी ऐ, पानी है गै निं ऐ, राह्नी कि'यां न? साढ़ी एह् रिक्वैस्ट ऐ जनाब। केह् बिजली डिपार्टमेंट दे अधिकारियें गी केह् आखगे तुस? बिजली डिपार्टमेंट गी आखेआ कि मतलब कि तुस कराया दिन्ने आं, साढ़े बिल औंदे ते मोटरें दे बिल औंदे, जे जमीनै मोटर लाई दी ओह्दे बिल औंदे, पैसे दिन्ने आं अस उ'नेंगी। लाइनमैन औंदा, चैक चूक करदा ते चली जंदा ओह्। कोई सुनाई करदा गै निं, मतलब कि इसी मतलब कि लाचै जां नांऽ चेंज करचै, कुछ ना कुछ करचै। अगर कराया अस दिन्ने आं, बत्ती दा अस कराया दिन्ने आं, ते मतलब साढ़ा ट्रांसफार्मर नमां लग्गना चाहिदा ना। एह् चीज ऐ। बिल्कुल। ते धुप्पा दे बिच तुस लग्गा करो। ते धुप्पा दे बिच मतलब परेशानी, हून बी धुप्पा च गै आए दे अस, ठीक ऐ नी? ते तारां बिल्कुल नजदीक न, टच होंदी, अग्ग लग्गी जंदी, कोई ना कोई नुकसान होई जंदा ओह्दे च। मजबूर होइयै तुस साढ़े मजबूर होइयै अस मतलब कि तुं'दे अग्गें रिक्वैस्ट कीती ऐ ते तुसें असें बलाया। ठीक ऐ। ते किसानें दा एह् आखना ऐ कि अज्ज मजबूर होआ करदे न कि ओह् दरबदर होआ करदे न, और इन्नी धुप्प भखी दी ऐ, उस धुप्पा दे बिच बी बेचारे, अगर गल्ल करचै ते इ'नेंगी परेशानी जेह्ड़ी ऐ ओह् आवा करदी ऐ। और किसान इ'यै आखा करदे न कि उं'दी फसल ते जेह्ड़ी अग्गें लग्गने आह्ली, ओह् ते लेट होआ करदी ऐ, कन्नै कन्नै जेह्ड़ा हून पशुएं दा जेह्ड़ा चारा, डंगरें दा जेह्ड़ा खाने आह्ला चारा हा जेह्ड़ा, ओह् बी पट्ठे जेह्ड़े न ओह् बी सुक्की गे, और मांह् राहे दे हे इ'नें, ओह् बी नुकसान होआ करदा। ते लिहाजा जेह्ड़ी डिपार्टमेंट दे अधिकारियें गी इस गल्ल दा पता ऐ कि ग्रांऽ दे बिच ट्रांसफार्म काफी दिनें पैह्लें दा जेह्ड़ा ओह् खराब ऐ, लेकिन उसी ठीक करने ताईं कोई प्रयास नेईं कीते जा करदे और किसानें गी बड़ी ज़्यादा दिक्कत आवा करदी और इ'यै मंग कीती जा करदी ऐ कि डिपार्टमेंट दी बक्खी दा जेह्ड़ा ऐ कि ओह् जल्दी थमां जल्दी इस चीज़ गी दिक्खेआ जा और ट्रांसफार्मर जेह्ड़ा ऐ ओह् इलाके दे बिच, ग्रांऽ दे बिच नमां लाया जा, ताकि सारे किसान जेह्ड़े न उ'नेंगी जेह्ड़ी कि टैम रौंह्दे जेह्ड़ी उं'दी फसल दी जेह्ड़ी मुंजी दी पनीरी ऐ ओह् लग्गी सकै। कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै किसानें दी, किसान गी देश दी रीढ़ दी हड्डी आखेआ जंदा ऐ और अन्नदाता बी आखेआ जंदा ऐ। और अगर किसान गै परेशानी दे बिच ऐ ते देश उन्नत कुत्थूं करेगा? और एह् चीज़ां डिपार्टमेंट दे अधिकारियें गी दिक्खनी चाहिदियां और किसानें दी मदद ताईं जेह्ड़ा ग्राउंड दे बिच आना चाहिदा और किसानें गी जेह्ड़ी बिजली दी समस्या आवा करदी ओह्दा मसला हल करना चाहिदा, ताकि औने आह्ले दिनें दे बिच एह् अपनी फसल जेह्ड़ी ऐ ओह् स्हेई ढंग कन्नै लाई सकन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज असी पुज्जे दे आं अरनिया ते इत्थै जेह्ड़ा लोकां गी जेह्ड़ी ऐ काफी परेशानी आया करदी ऐ। लोकां दा आखना ऐ कि लगभग 50 साल परानी जेह्ड़ी पानी दी टैंकी ऐ ओह् बंद पेई दी ऐ और ओह्दे कारण जेह्ड़े ऐ आस-पास दे लोक जेह्ड़े न काफी ज्यादा जेह्ड़ा ओह् परेशान ऐ। उं'दा आखना ऐ कि लंबे समें तो ना ही एह् टैंकी बिच पानी ऐ और ना ही विभाग दी तरफों एह् टैंकी गी जेह्ड़ा इत्थूं शिफ्ट कीता जाया करदा ऐ, क्योंकि भुंचाल दे कारण इस टैंकी दे बिच दरेड़ां आई चुकी दियां ते आस-पास दे लोकां दा एह् बी आखना ऐ कि इस टैंकी दे कारण जेह्ड़ा उं'दे जेह्ड़े टैंकी दे नाल लगदे जेह्ड़े घर न उं'दे बिच बी जेह्ड़ी दरेड़ां आई चुकी दियां न। इस कारण जेह्ड़े लोक न एह् बी काफी चिंतित होई चुके दे न और इन्होंने काफी बार जेह्ड़ी ऐ सरकार अग्गें गुहार बी लगाई ऐ कि अगर पानी दी टैंकी दूई जगह नमीं बनाई दित्ती गेदी ऐ ते जेह्ड़ी एह् परानी टैंकी ऐ इसी जेह्ड़ा इत्थूं जेह्ड़ा रिहायशी इलाका ऐ इत्थूं जेह्ड़ा ऐ इसी हटाया जाए, ताकि जेह्ड़े लोकां दे मकान और मकान जेह्ड़े न ओह् बची सकन। इसी उप्पर गल्लबात करने आस्तै साढ़े कन्नै स्थानीय लोक न, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं, केह् कुछ आखना उं'दा। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ गीता देवी, वार्ड नंबर 7, नरिये दे रौह्ने आह्ले आं। ते साढ़ी एह् समस्या ऐ कि असें मकान एह् हून बनाया ऐ, ते भई मकान दियां दरेड़ां जेह्ड़ियां सारियां आई गेइयां न। सारे कमरे तक्को, सारे पास्से तक्को, साढ़ा सब मकान बैठी गे। एह्दे कारण जे साढ़े कम से कम कोई 20-25 घर न, जेह्ड़े इं'दे सारे बैठे न, सारे इ'यै दरेड़ां न आई दियां। अस एह् आखने आं कि गौरमैंट अग्गें एह् विनती करने आं कि साढ़ा बी कुछ सोचन, भई सानूं बाद च कल जेह्ड़ा औने आह्ला समां ऐ, एह्दे पैह्लें पैह्लें सानूं जेह्ड़ी समस्या होनी चाहिदी ऐ कुछ ते कुछ। अच्छा, ते एह् जेह्ड़ा तुसें मकान ऐ, किन्नी देर होआ तुसें मकान बनाए दे, कदूं दे बी दरेड़ां आइयां? एह् असें मकान असें 3 साल हारा होआ बनाए दे। ते 2019 च बनाया हा, 23 जून गी असें लैंटर पाया हा। ते मकान बनने दे किन्नी देर बाद एह्दे बिच दरेड़ां आना शुरू होइयां? इक साला बिच गै आना स्टार्ट होई गेइयां न। ते होर कैसे, होर किन्ने होर मकान न जेह्ड़े? होर कम से कम कोई 20 मकान हैन, इस किले दे आले दुआले जेह्ड़े सारें दे घरें ऐ, इं'दे कोला बी मतियां दरेड़ां जेह्ड़ियां उ'नें आई दियां न। ते जेह्ड़े पीएचई दे जेह्ड़े अधिकारी आंदे न जां उं'दे मुलाजम आंदे, तुसें उनकी दस्सेआ कि जेह्ड़ी टैंकी दे कारण जेह्ड़ी दरेड़ां आए करदी ऐ जां एह् टैंकी शिफ्ट कीती जाए, केह् कुछ आखना उं'दा? नेईं, उ'नेंगी हैनी असें दस्सेआ। कि जे आंदे हैन, ओह् अपनी ड्यूटी देइयै चली जंदे न। असें उं'दे कन्नै कोई गल्ल निं कीती। इ'यां मीडिया आह्ले बड़े जने आंदे न, टैंकी दे बारे च तकदे न, पुछदे न। ते अस इ'नेंगी एह् दस्सने आं कि पैह्लें सानूं इं'दा डर टैंकी दा एह् कि बड़ा आंधी तूफान चलनी, ते सानूं डर लगदा हा ते कि अस आंधी तूफान च बी अपने घर छड्डियै कुसै दे घरै ख'ल्ले चली जंदे हे, कि मकान निं ख'ल्ल डिग्गी पौन साढ़े, जिस बेल्लै साढ़े कच्चे मकान हे। ते जे पक्के बनाए ते पक्के दे, साढ़ा इ'यै हाल रेहा, फिर सानूं फायदा बी केह् ऐ? हून तुहाडी मेन डिमांड केह् ऐ? तुसीं सरकार अग्गें केह् अपील करदे ओ, केह् करना चाहिदा टैंकी दा? सरकार अग्गें अस इ'यै डिमांड करना चाह्न्ने आं भई टैंकी जेह्ड़ी ऐ पटोनी चाहिदी ऐ। ठीक ऐ। ते एह्दे कारण भई चलो साढ़ा बी कुछ होना चाहिदा ऐ, ते साढ़े बी मकानें आह्ले बी तक्कन। एह् सरकार ने गै जे मकान बनाए बी हैन ते सरकार ने एह्दे अल्ल तक्कना बी चाहिदा निं ऐ। जी, साफ तौर ते लोक इं'दा इ'यो आखना ऐ कि असीं सरकार अग्गें इ'यो अपील करदे आं कि जेह्ड़ी टैंकी ऐ इत्थूं, जेह्ड़ी ऐ पुट्टनी चाहिदी ऐ, ताकि जेह्ड़े आस-पास आह्ले लोक जेह्ड़े रैंह्दे न, उं'दा जेह्ड़ा कोई नुकसान होने तों जेह्ड़ा बचाऽ होई सके। कुछ होर लोक बी हैन, उं'दे कन्नै बी गल्ल करदे आं। केह् नांऽ सर थुआढ़ा? हां जी, बचन लाल जी। बचन लाल जी, किन्नी परानी टैंकी ऐ? एह् टैंकी कोई 70-80 साल परानी ऐ जी। अच्छा। हां। ते किन्नी देर होई चुके दा हून एह्दे बी पानी बंद होए दे? पानी बंद होए दे कोई 22 साल होई गे। 22 साल। ते एह्दी जगह नमीं टैंकी बनी गेई? एह्दी जगह नमीं टैंकी कोई निं बनी ऐ। अच्छा। सर जी, साढ़ी सिर्फ इ'यो सरकार अग्गें अपील ऐ कि इस टैंकी दी कुतै रिपेयर कीता जाए जां इसी मतलब कि पुट्टियै नमीं बनाई जाए, क्योंकि जे कुतै तूफान कोई कुछ बी आवे ते एह्दा डिग्गने दा डर ऐ, कुतै अग्गें पिच्छें घर जेह्ड़े न इ'नें कन्नै लेई जाने न। ठीक ऐ ना? अद्धा पिंड ते इ'नें लेई जाना धरियै, क्योंकि उचाई दे उप्पर ऐ। अस आखने आं सरकार अग्गें कि भाई साढ़े एह् जेह्ड़ी टैंकी दा कोई मसला हल कीता जाए, जेह्ड़े लोक रौह्ने आह्ले न कोल दे, ओह् बी कुतै अच्छे ढंग कन्नै रौह्न। ते अगर दिक्खा जाए ते टैंकी दे जेह्ड़े आले दुआले जेह्ड़े मकान न, हां जी। उं'दे बी दरेड़ां आई दियां। दरेड़ां आई दियां न जी। पैह्ले इ'नें बाल इत्थै बनाए दा, पीएचई आह्ले बाल इत्थै रक्खे दा, ओह्दा जेह्ड़ा पानी ओह् लीक होंदा रौंह्दा ऐ, ओह्दे कन्नै जेह्ड़ा एह् किला ना एह् बवा दा ऐ कि जेह्ड़े मकानें गी नुकसान होआ दा ऐ। क्योंकि टैंकी बनाई जाए, ओह्दे बिच पानी पान, अग्गें सप्लाई होए ते फिर एह्दा कोई इन्ना डर खतरा निं होंदा। हून तुआडी मेन डिमांड इ'यो ऐ कि एह् टैंकी इत्थूं टैंकी जी, टैंकी दा एह् मसला हल कीता जाए। जी, साफ तौर ते स्थानीय लोक ही इं'दा इ'यो आखना कि एह् टैंकी दे कारण जेह्ड़ा आस-पास दे जेह्ड़े घर न, उं'दे बी जेह्ड़ी एह् दरेड़ां आए करदियां न। और कुछ लोक ऐसे बी हैन ही जिन्हां ने तकरीबन 2-2.5 साल पैह्ले ही अपना मकान बनाया ही ते उं'दे मकान बिच बी काफी दरेड़ां आई चुकी दियां, काफी नुकसान इन लोकां दा होया। और इन लोकां दा एह् बी आखना ऐ कि सरकार अग्गें बी अपील कीती ऐ कि जल्द तों जल्द जेह्ड़ी एह् टैंकी ऐ इत्थूं हटाई जाए, जां ते एह् टैंकी जेह्ड़ी ऐ बापस नमें सिरे तों बनाई जाए, ताकि जेह्ड़ा लोकां दा नुकसान होने तों जेह्ड़ा बचा जाई सके। न्यूज़ 18 नेटवर्क लेई आर एस पुरा तों दिनेश सूद। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै, इसलै अस पुज्जे दे आं पीएचई दफ्तर कठुआ दे बिच, जित्थै जल शक्ति विभाग दे जेह्ड़े अस्थायी कर्मचारी, तुसें तस्वीरें दस्सना चाहां कि ओह् लगातार अपनी मंगें गी लेइयै जेह्ड़ा धरना प्रदर्शन करा करदे न। और तुसें सनाई ओड़चै कि काफी लंबे अरसे तो एह् अपनी जेह्ड़ी मंगां गी लेइयै आवाज़ बुलंद करा करदे न और इ'नेंगी बड़ी दिक्कतां आवा करदियां, बड़ी परेशानियां आवा करदियां। इं'दी जेह्ड़ी उजरत ऐ ओह् बी निं दित्ती गेई ऐ और परमानेंट करने दी गल्ल जेह्ड़ी ऐ लगातार करा करदे न। इ'नें पुच्छने आं। केह् नांऽ और किन्नी देर दे बैठे दे? पैह्ले ते थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया इकबाल साहब, जेह्ड़ा तुसें अपना कीमती टाइम कड्ढेआ साढ़े डेली वेजर भ्राएं ताईं। मेरा नांऽ शक्ति सिंह, पीएचई यूनाइटेड फ्रंट मैंबर कठुआ। जि'यां तुसें पता ऐ कि अज्ज लगभग 11 म्हीने जेह्ड़े सानूं होई गे न प्रोटेस्ट करदे, कंटिन्यू साढ़ा जेह्ड़ा प्रोटेस्ट चला दा ऐ, लेकिन जेह्ड़ी सरकार ऐ ओह्दी कोई जेह्ड़ी गंभीरता ऐ सानूं लेइयै, ओह् सानूं नज़र निं आ दी। साढ़ा जम्मू दा प्रोग्राम हा अज्ज G20 protest करने दा, अपनी जेह्ड़ी नाराजगी उसी जाहिर करने दा। साढ़ी जेह्ड़ी कोर कमेटी ऐ उ'नेंगी बलाया गेआ, जम्मू डिमकाप दे तरफों न्योता मिलेआ। उ'नें जेह्ड़ी गल्लबात कीती ऐ, जित्थों तक सानूं जानकारी ऐ, 3 दिन दा उ'नेंगी टाइम दित्ता गेआ कि 3 दिन दे अंदर अंदर थुआढ़ी जेह्ड़ी एलजी साहब कन्नै मुलाकात कराई जाग। लेकिन जित्थों तक साढ़ी सोच बोलदी ऐ कि लगदा कि एह् बी इक बना बनाया लड्डू ऐ, जेह्ड़ा अज्ज तक सानूं चीफ सैकटरी कन्नै निं मिला दे जां कुसै बी हायर अथार्टी कन्नै अज्ज तक गल्ल निं इ'नें करवाई, ते अज्ज साढ़ी गवर्नर साहब कन्नै कि'यां गल्ल कराई सकदे आं? अस दिक्खने आं कि क्या इस बार बी एह् सच्च बोलदे न जां पैह्ली बारी तरह जेह्ड़ा ऐ सानूं झूठा इक लारा दिंदे न। गल्ल पुच्छां कि पैह्ले बी थुआढ़ी बड़ी बैठकां होइयां, मीटिंगां होइयां उं'दे कन्नै, थुआढ़ा हल कैं निं करदे? केह् कारण, बजह केह् लगदी एह्दे पिच्छें? दिक्खो, बजह इक सरकार दी नीति जेह्ड़ी ऐ ओह् स्पष्ट नजर आंदी ऐ कि पैह्लियां सरकारां बी जेह्ड़ी हियां ओह् आम छोटे तबके दा जेह्ड़ा मजदूर हा, जेह्ड़ा कोई छोटा एम्प्लाई हा, ओह्दे खिलाफ गै हियां। उ'नें जनता गी उस लैवल पर ही रक्खेआ कि एह्दे कोला उप्पर निं जान एह्। अज्ज दी जेह्ड़ी सरकार ऐ ओह्दी मंशा बिल्कुल क्लियर ऐ। एह्दे च थोह्ड़ी तानाशाही बी सानूं नजर आंदी ऐ कि दिक्खो, इ'नां मोदी साहब ने ललकार रैली च थुआढ़े सामनै तुसें कवर कीता हा कि इ'नें आखेआ हा कि साढ़ा सब तो प्रायोरिटी जेह्ड़ा पैह्ला मुद्दा होग ओह् डेली वेजर दा होग और डेली वेजर अस परमानेंट करगे। एह् इ'नें मैनीफेस्टो च बी लिखेआ अपने च। लेकिन अज्ज उ'ऐ सरकारां दे कुछ नुमाइंदे आखदे न, "एह् महाराज पता निं कि'यां लाए दे न, पिछली सरकारां एह् पाप न, एह् महाराज साढ़े गले च घैंटियां पा दियां न, बज्जा दियां।" अस आखने अगर अस थुआढ़े ते पाप दी घैंटी ऐ, सानूं पता निं कि'यां लाया, नेईं लाए दा। यार, अस ते फोर्थ क्लास दे एम्प्लाई आं, साढ़ा कोई बड़ा बड्डा कैडर ते निं ऐ। लेकिन तुसें जेह्ड़ा हानरेबल साढ़े गवर्नर साहब ने, जि'नें यूपी जनता ने बिल्कुल नकारी दित्ता, बिल्कुल उत्थों इलैक्शन हारी आए न। तुसें यैस बास बनाइयै साढ़ी यूटी दे उप्पर उ'नें बठाई दित्ता, साढ़े लोकां पर पूरी कमांड करा दे न। अस वैलकम करने आं कि दिक्खा तुसें बनाया, लेकिन ओह् इलैक्शन हारी आंदे न, तुस उ'नें यैस बास करियै बठाई दिंदे ओ। इक जेह्ड़ा बंदा 25 साल दा, 20 साल दा, 18 साल दा इत्थै कम्म करा, रगड़ोआ दा, गर्मी च, सर्दी च, हर मौसम च, बारिश च कम्म करा दा। एह् जेह्ड़ा वेतन अस लै ने आं, अगर अग्गें दिक्खो, साढ़े डिपार्टमैंट दी जेह्ड़ियां हालतां न, 72 म्हीने दा साढ़ा पैंडिंग ऐ पैह्ले दा, और ओह् कोई परानी सरकारां दा निं ऐ। अज्ज एह् आखदे न असें 9000 करी दित्ती ऐ, भाई केह्ड़ी खुंड खोई दित्ती ऐ तुसें? पैट्रोल अगर 50 रपेऽ लीटर हा, तुसें 100 रपेआ करी दित्ता, ते साढ़ी अगर तुसीं 6000 परो 67 परो 9 करी दित्ती, ते केह्ड़ा तुसें प्हाड़ ढाई ओड़ेआ? ठीक ऐ, परसेंटेज दिक्खो मैंह्गाई दी कुत्थै गेई ऐ। दूजी चीज एह् ऐ कि जेह्ड़ी 72 म्हीने पैंडिंग ऐ साढ़ी, ओह् इस्सै जेह्ड़ी पीडीपी और बीजेपी दी सरकार ही, एह्दे दौरान दी पैंडिंग ऐ साढ़ी। पिछलियां सरकारां एह् आखदे न, अज्ज तगर साढ़ी ओह् पैंडिंग निं क्लीयर करी सके। अज्ज सानूं अगर 9000 रपेआ मिला दा ऐ, दिक्खो केड्डी बड्डी बेशर्मी आह्ली गल्ल ऐ कि गरीब लोकां कन्नै केड्डा मजाक कीता गेआ। 11 रपेऽ साढ़ी तनखाह् बधाई गेई। एह् सानूं टाइम दो टोक केह् सनेहा रौह्ग एलजी प्रशासन? दिक्खो, अस सिद्धा, साढ़ा एह् संदेश ऐ कि असें प्रण लेदा ऐ कि जद तक सानूं पालिसी निं मिलगी, असें घर बापसी निं करनी। और अस खु'ल्ला निमंत्रण दिन्ने आं सरकार गी कि तुहानू सिर्फ दो तरीके न थुआढ़े कोल सानूं इत्थों दरी रो ढाने दे, जां ते सानूं कुचली देओ, कोई लेआओ जनरल डायर ते गोली चलाओ ते सानूं मारी देओ, लाठी चलानी ते साढ़े सिरै टकाओ, अन्यथा असी बिना पालिसी लेदे घर जाने आह्ले हैनी। चाहे असी मरगे जीगे इत्थै होना, जां अस जगे ते जां भाई साहब एह् सरकार जाग इत्थों। बिल्कुल, शक्ति सिंह होरें साफ तौर पर सनेहा ते सरकार गी देई ओड़ेआ। उ'नें आखेआ कि साढ़ी मंगां जेह्ड़ियां सरकार गी मन्नने पौनियां, नेईं तां अंदोलन जेह्ड़ा ऐ होर बी कड़ा होई जाना ऐ। इक साथी होर जुड़ा करदे। जी सर, केह् नांऽ थुआढ़ा? शुक्रिया सर, मेरा नांऽ पुष्पराज ऐ, पीएचई यूनाइटेड फ्रंट दा में सदस्य आं। जिन्ने बी हैन डेली वेजर इसलै सारे भुक्खे मरा दे न। बच्चे दी एजुकेशन कोला बड़े परेशान न, बच्चे इं'दे दर-बदर ठोकरां खा दे। इक साढ़ा आखदे कि देश दा जेह्ड़ा फ्यूचर ऐ ना, ओह् एजुकेशन दे उप्पर डिपैंड करदा कि अगर बच्चे पढ़े लिखे दा होऐ ते देश विकास करदा। लेकिन जित्थै बच्चे ने साढ़े स्कूलें चा कड्ढी जाना, ओह् देश ने कुत्थै विकास करी लैना? तुस 500-500 करोड़ रपेऽ दी तुस अपनी कोठियां बनांदे ओ, कोरोना दे टाइम दे बिच 20-20 ज्हार करोड़ रपेऽ दा तुस संसद भवन बनांदे ओ, 1500-1500 जां 1300-1300 करोड़ रपेऽ दा तुस अपना बीजेपी दा तुस कार्यालय बनांदे ओ। हर इक डिस्ट्रिक्ट दे अंदर, हर इक स्टेट दे अंदर बनाए दा इ'नें। इन्ना पैसा इं'दे कोल आई जंदा ते गरीबें बास्तै देने बास्तै कुछ निं ऐ। में इ'यै गलाना चाह्न्नां कि अस 11 म्हीने होई गे लगातार इस प्रोटेस्ट गी करदे। अगर सरकार एह् सोचदी ऐ कि एह् लोक थक्की गे न, तो इं'दी सोच गलत ऐ। अज्ज बी साढ़ा जोश बिल्कुल हाई ऐ। अस जिन्ने तकर सानू पालिसी निं मिलदी, इन्ने तकर अस घर बापसी निं। बिल्कुल, इ'नें बी काफी रोशित स्वभाव च आखेआ कि बिना पालिसी दे इ'नें बी जेह्ड़ा बापसी निं करनी ऐ। इक साथी होर जुड़ा करदे। मेरा नाम मुनीर अहमद। जी। दिक्खो, साढ़ी जेह्ड़ी ऐ, इक्को डिमांड ऐ, असें इस अन्नी बैरी गुंगी सरकार, जेह्ड़े जम्मू कश्मीर पर एलजी साहब बैठे दे, में आखेआ यूपी च नलायक न, क्योंकि इ'नें जम्मू कश्मीर पर हर इक ट्रायल जेह्ड़ा ऐ ना, इक लैबार्टरी बनाई दी जम्मू कश्मीर दे लोकें पर। साढ़ा इक्को साफ निर्देश ऐ, क्योंकि असी जिन्ने तक साढ़े साह ऐ, असी अपने हक और हकूक वास्तै लड़दे रौह्गे, क्योंकि जम्मू कश्मीर और हिंदुस्तान दा इक इतिहास रेहा, क्योंकि असी मर जाएंगे, लेकिन सरकार आगे झुकेंगे नहीं। और इसको इलेक्शन के दौरान में वोट की छोड़ देंगे, क्योंकि हमारे पास वही एक हथियार है डेमोक्रेसी में, क्योंकि हम इनको मार नहीं सकते। अगर हम इनके खिलाफ बोलते हैं तो ये शाम को एडमिनिस्ट्रेशन और पुलिस इनके पास है, मारो इनको, लाठी चार्ज। हमने जम्मू में प्रदर्शन किया, हमारे साथियों को इन्हें सुबह पकड़ लेना, 2-2 दिन धूप में उधर पकड़ लेना। जो भी इंसान इस सरकार के खिलाफ बोलेगा, उसको जो इतनी तानाशाही शायद अंग्रेजों ने भी नहीं की होगी हिंदुस्तानी पर, जितना जुल्म ये कर रहे हैं। बिल्कुल, काफी दुख कन्नै इ'नें सनाया ऐ कि जि'यां पिछले दिनें जम्मू गेदे हे, इं'दे लाठियां बी बांजी गेइयां और इ'नें आखेआ कि सरकारां ते बदलियां, लेकिन निज़ाम जेह्ड़ा इं'दे आस्तै बिल्कुल निं बदलेआ। अज्ज बी हालात जेह्ड़े इं'दे बद कोला बदतर होआ करदे। कुछ साथियें सानूं सनाया कि बच्चें गी पढ़ाने दी दिक्कत होआ करदी, मैंह्गाई दा दौर ऐ, परिवार चलाने दी दिक्कत ऐ और लगभग 72 म्हीने दी इं'दी जेह्ड़ी उजरत ऐ, जेह्ड़ा वेतन ऐ, ओह् बी निं मिलेआ और लगातार हड़ताल और इं'दी बैठकें दा दौर जेह्ड़ा अधिकारियें कन्नै चलदा रौंह्दा, लेकिन ओह्दा हल कोई निं निकलदा और इ'नें साफ तौर पर सरकार गी इक सनेहा देई ओड़ेआ कि जल्दी कोला जल्दी जेह्ड़ा इं'दा कोई फैसला कीता जाए, नेईं तां अंदोलन इं'दा जेह्ड़ा आने आह्ले दिनें च होर बी कड़ा होग, जेह्दा अंजाम जेह्ड़ा सरकार गी भुगतना पौग। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत। नमस्कार, आप देख रहे हैं धार भी रफ्तार भी, मैं हूं आपके साथ अबू हुरैरा। आइए खबरों को देखते हैं फटाफट अंदाज में। मंच सज चुका है। आज घाटी के लिए बड़ा दिन है। आज यहां जी20 की बैठक होने जा रही है। तमाम तैयारियां मुकम्मल। मेहमानों की मेहमान नवाजी के लिए घाटी पूरी तरह तैयार। सिक्योरिटी से लेकर मेहमानों के खान पान तक का खूब ख्याल रखा गया। केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह ने कहा कि श्रीनगर में हो रही जी20 बैठक भारत के लिए जम्मू कश्मीर के बदले हुए परिदृश्य को दिखाने का एक अच्छा अवसर है। जितेंद्र सिंह ने कहा कि जी20 की बैठक प्रतिनिधियों को जम्मू कश्मीर में हुए बदलाव को स्वयं देखने का अवसर देगी। श्रीनगर नगर निगम आयुक्त अतहर आमिर खान ने कहा कि जी20 आयोजन हमारी अर्थव्यवस्था के लिए बहुत फायदेमंद होगा और आने वाले प्रतिनिधि दुनिया में हमारे राजदूत होंगे और उन्हें यहां की सुंदरता और पर्यटन के बारे में बताएंगे। कश्मीर में जी20 को लेकर स्थानीय लोगों में काफी खुशी है। लोग इस बैठक को सरकार का अच्छा कदम मान रहे हैं। स्थानीय लोगों का मानना है कि इस बैठक से यहां के पर्यटन को लाभ होगा और अंतर्राष्ट्रीय पर्यटकों के कश्मीर आने का मार्ग प्रशस्त होगा। महबूबा मुफ्ती का विवादित बयान, कहा बीजेपी ने जी20 को हाईजैक कर लिया है। महबूबा पर बीजेपी ने किया पलटवार, कहा महबूबा बचकाना और गैर जिम्मेदाराना बयान देती हैं। कांग्रेस और एनसी समेत अन्य राजनीतिक नेताओं ने भी महबूबा के बयान पर प्रतिक्रिया दी है। जम्मू कश्मीर के पूर्व उप मुख्यमंत्री डॉक्टर निर्मल सिंह ने कठुआ में कार्यक्रम में शिरकत की। वहीं उन्होंने महबूबा मुफ्ती द्वारा दिए गए बयान पर अपनी नाराजगी व्यक्त करते हुए कहा कि वो नहीं चाहती कि जम्मू कश्मीर आगे बढ़े। बीजेपी के वरिष्ठ नेता हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे बिच इस बेल्लै काफी ज्यादा गंदगी दा आलम दिक्खने गी लब्भा दा और भाजपा दी इस बेल्लै जेह्ड़ी ऐ काउंसल रियासी दे बिच बनी दी ऐ, लेकिन बदकिस्मती रियासी दे लोकें दी लगातार जेह्ड़ी ऐ ओह् गंदगी दा शिकार होंदे जा दे न। गली, चौक, चौराहे, नुक्कड़ें च, बिच बस स्टैंड दे बिच इस बेल्लै डंपिंग यार्ड बनी चुके दे न, लेकिन इस बेल्लै म्युनिसिपल काउंसल दे बिच जेह्ड़ा ऐ ओह् करोड़ां रपेऽ, लक्खां रपेऽ जेह्ड़े न ओह् स्वच्छता दा जेह्ड़ा ओह्, स्वच्छता दी जेह्ड़ी लगातार जेह्ड़ी ऐ बखान कीता जा दा कि तुसें स्वच्छता जेह्ड़ी बनाई रक्खनी ऐ, लेकिन ओह्दा कोई जेह्ड़ा फायदा दिक्खने गी नेईं लब्भा दा। मेरे कन्नै लोकल गै सोहन कुमार होर न, सोहन कुमार होर न, इं'दे कन्नै गल्लबात करने आं कि आखिर सरकार ने जेह्ड़ा पैसा तुसें गी लक्खां करोड़ां रपेऽ जेह्ड़ा दित्ते दा ऐ, ओह् स्वच्छता गी जेह्ड़ा ऐ कायम रक्खने आस्तै दित्ते दा कि ना कि गंदगी दे जेह्ड़े हजारां टन जेह्ड़े ओह् ढेर लाने आस्तै दित्ते दा। सोहन जी, तुस दस्सेओ कि रियासी दे बिच इस बेल्लै केह् जेहा सूरत हाल न, केह् जेहा आलम दिक्खने गी लब्भा दा तुसें? जी करण जी, में तुसेंगी सनां, अस आए दिन दिक्खने होन्ने आं, रियासी बाजार च मेन बस स्टैंड ऐ और इन्ना कचरा, इन्ना गंद, म्युनिसिपैलिटी ने उत्थै अपना डंपिंग यार्ड बनाई रक्खे दा ओह्। ते आस पास रेह्ड़ियां बड़ियां न, खाने पीने दा समान बड़ा ऐ। उ'ऐ मक्खियां, गंद जो बी ऐ, लोकें खाने यूज़ करा दे, उ'ऐ जा दा उत्थै। ते सोहन जी, इक चीज तुसेंगी पुच्छगा कि बस स्टैंड दे बिच, यानी कि दूर दराजी इलाके दियां गड्डियां जेह्ड़ियां इत्थै जिस बेल्लै पुजदियां न, लोक इक शैह्रा अच्छा मैसेज लेइयै जंदे न, लेकिन इत्थै गंदा मैसेज लेइयै जा दे कि किन्ना इस बेल्लै दुख लगदा कि जिस बेल्लै लोक अपने अपने घरें गी जंदे न, इ'यां आखदे कि सरकार नारा देआ दी कि घर घर तुसें स्वच्छता जेह्ड़ी ऐ ओह् फैलानी ऐ, लेकिन बिच बाजार दे बिच बस स्टैंड दे जेह्ड़ा ओह् गंदगी दे ढेर जेह्ड़े लग्गे दे न, किन्ना गलत संदेश लेइयै जंदे ओह् लोक जेह्ड़े दूर दराजी इलाके थमां औंदे। सर बिल्कुल, ओह् जिसलै बजार आंदे दिखदे कि एह्दे कोला अस ग्रांऽ च गै ठीक आं। शैह्र च आइयै जिन्नी गंदगी ऐ, जो बजारें गलियां जिन्ना कचरा ऐ, सब उ'ऐ डंपिंग यार्ड, उत्थै गै गंद पाए दा, उत्थै गै ओह् कीते दा इ'नें। ते लोक ते गलत मैसेज जंदा ऐ म्युनिसिपैलिटी दा साढ़ा। तुसेंगी एह् बी लग्गा दा होना कि सरकार दे पैसें दा दुरुपयोग कीता जा दा। बिल्कुल, बिल्कुल सर। इन्ना लक्खां करोड़ां रपेऽ सरकार जेह्ड़ी देआ दी, स्वच्छ भारत अभियान मोदी होरें आखेआ कि चलाना ऐ। अवेयरनेस आस्तै। आहो, और म्युनिसिपैलिटी दी कारपोरेशन जेह्ड़ी बीजेपी दी गै रियासी चला दी ऐ, और उ'ऐ बिच बजार जेह्ड़ी दुनिया आ दी दूरों पारों दिक्खा दी ते केह् दिक्खा दी ऐ, गलत मैसेज जा दा ऐ। बिल्कुल गलत मैसेज बिल्कुल जा दा ऐ। और रियासी दे लोक तमाम जेह्ड़े न इस चीज़ दे उप्पर जेह्ड़ा विरोध बी करी चुके दे न और आवाज़ लगातार बुलंद करदे रौंह्दे न। रियासी दे बिच इन्ना ज़्यादा गंदगी दा जेह्ड़ा ढेर इस बेल्लै दिक्खने गी लब्भा दे न और गली, चौक चौराहे, नुक्कड़ें पर जेह्ड़े न इ'यै जेह् तुसेंगी आलम लब्भने न। और बिच बस स्टैंड दे डंपिंग यार्ड बनाना इक नाकाबलियत जेह्ड़ी ऐ, एह् हरकत जेह्ड़ी ऐ म्युनिसिपल काउंसल रियासी दी दिक्खने गी लब्भा दी ऐ। म्युनिसिपल काउंसल रियासी दे चेयरमैन सुदेश पुरी होर न और लगातार जेह्ड़े न सरकार दे लक्खां रपेऽ जेह्ड़े न ओह् स्वच्छता अभियान दे उप्पर जेह्ड़े न जरूर लाए जा दे न, अवेयरनेस कैंप लाए जा दे न। ईओ म्युनिसिपल काउंसल रियासी दे जेह्ड़े न ओह् बी लगातार जेह्ड़े न प्रयास जरूर करा दे न कि स्वच्छता जेह्ड़ा मैसेज जेह्ड़ा हर इक घर घर पुज्जे, लेकिन अपनी जेह्ड़ी हालात जेह्ड़ी ऐ म्युनिसिपल काउंसल रियासी दी जेह्ड़ी ऐ काफी ज़्यादा दयनीय बनी चुकी दी ऐ, जेह्दी बजह कन्नै इस बेल्लै किरकिरी म्युनिसिपल काउंसल रियासी दी जेह्ड़ी ऐ जरूर दिक्खने गी लब्भा दी ऐ। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। नमस्कार।